परमेश्वर जैक नाम ओम तत्सत छु। पील श्रीमद् भगवद गीता उपनिषद एक रचना कर रहे जो ब्रह्म विद्या छु, योग शास्त्र छु, श्री कृष्ण अर्जुन संवाद एक रूप में आज वीक कर्मयोग नामक तिहर अध्याय हम अध्ययन करन लाग रही। जब भगवान ज्ञान योगक स्वरूप अर्जुनक सामने धरो तो अर्जुन कस सोचण लागो और भगवान चेत पूछण लागो, जायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दनम तत्किम कर्मणे घोरे माम नियोजसि केशवः। हे परमेश्वर, अगर तुम्हार यस मानण छु कि बुद्धि ज्ञान कर्म हेबे श्रेष्ठ छु तो ज्ञान मार्ग में चलन पर ब्राह्म स्थिति प्राप्त है सक, तब तुम यह बताओ कि किले मको यह घनघोर युद्ध में तुम मके झोंकना छा। व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धि मोहयसि यो मे तद एक वद निश्चित्य येन श्रेयो अहम आपनुयाय। तुम्हार तस द्विय तरफक बात सुनबेर मेरे दिमाग में गजबजाट ज पड़गो। तुमन दे मेर प्रार्थना छू दुनिया में जमेले मेर फैद हूँ उके तुम मुके भली के बताओ। भगवान के जब यस लागो कि अर्जुन जिज्ञासी छू, मेरे बात के समझने की कोशिश करनो और आई वीक समझ में नहीं होने तो वीक प्रश्नों के उत्तर में वो कौन लगी, लोके अस्मिन विदा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ ज्ञान योगेन सांख्यानाम कर्म योगेन योगिनाम। हे अनघ, हे निष्पाप अर्जुन, यह लोक में द्विकिस्म तरिक ज्ञान और कर्म तेर लीजी मिल बताई। इनन में जो ज्ञान योग छू वो ज्ञान मार्ग पर चलने वाला लीजी छू और कर्म योग जो छू नी जो कर्म योगी छन। न कर्मणाम अनारंभात नैष्कर्म्यम पुरुष स्मृते न च संन्यासाद एव सिद्धि समधिगच्छति। फिर भगवान अर्जुन के ज्ञान योग और कर्म योगक असल अर्थ स्पष्ट करते हुए कुनी कि न बगैर कर्म करे मैश के कर्मन थे मुक्ति नहीं है और न कर्मन के छोड़ी बेर उन्हें त्याग पर कर बेर परमात्मा थे मिली जा सकूं। नहीं कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठति अकर्मकृत कार्यते ही अवसह कर्म सर्व प्रकृति जेर गुण। एक क्षणक लीजी ले कर्म बगैर आदि नहीं रह सकूं। सब जानियन के प्रकृति गुण मिली छू और सबे सब ऊ प्रकृति गुण में बदी छन अवश्य छन और जो प्रकृति उनन में छू वो उनन ते जबरदस्ती अपन कर्म के करे। कर्मेंद्रियाणि संयम यह स आस्ते मनसा स्मरण इंद्रियार्थानि विमूढ़ात्मा मिथ्याचार स उच्यते। कुछ लोग यह सुनी जो अपन प्रकृति के तो वश में कर लेनी और अपन कर्मेंद्रियां जो छन पंच कर्मेंद्री इनन के तो वश में कर लेनी, मगर इंद्रियों जो स्थान छन जो उनर विषय छन मन में इनर ध्यान नहीं हटे सकनी, मन में इनर विचार उनमें आते रहूं। यह लोग कम अकल छन और झूठ मूठ दिखाऊ आचरण करण वाल छन, भ्यार बे दुहरे और भतेर बे दुहरे छन। यस्तु इंद्रियाणि मनसा नियम में आरभते अर्जुन कर्मेंद्रिय कर्मयोगो असक्त एव सविशिष्यते। परंतु हे अर्जुन, जो अपन इंद्रियों के मन में लिबेर मन में अपन बस में कर बेर अनासक्त है बेर कर्मेंद्रियों थे कर्मयोग में संलग्न उन्नी उ श्रेष्ठ छ। यो उ कर्म करते हुए ले उ कर्म दगे आसक्त न्यू हो। नियतम कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो हि अकर्मणः शरीर यात्रा अपि च ते न प्रसिद्धेद अकर्मणः। हे अर्जुन, तुके अपन कर्म करण चे किले कि कर्म करण कर्म निकरण है बे श्रेष्ठ चू। शरीर यात्रा अपि न च ते न प्रसिद्धेद अकर्मणम। यो ले मान ले कि बगैर कर्म करिए जोन ले नी रह जा सकूं। यज्ञार्थ कर्मणो अन्यत् लोकोऽयं कर्म बंधनम तदर्थ कर्म कांतेयम मुक्त संग समाचरण। और यह कर्म कसी करण चे कि यज्ञ समझ बेर कर्म के करण चे, यज्ञ समझ बेर कम निकल ले तो यह कर्म बंधन है जाल। हे अर्जुन, तबे तुझे को नहीं कि मुक्त है बेर संग के त्याग बेर कर्म के यज्ञ समझ बेर करण चे। सह यज्ञा पुरा सृष्टा पुरोवाच प्रजापति अनेन प्रसविध्यम एव अस्तित्व इव कामदुक। अब भगवान कौन लग रही कि यह सृष्टि करताल यह सृष्टि की रचना करी तो उन्होंने यज्ञ सब ने रचना करी। तुमन के यज्ञ समझ बेर अपन पानी काम के करण चे। किलैकि य इष्ट कामनाओं की पूर्ति करण वाल छु। देवान भावयतानेन ते देवा भावयन्तु वः परस्परम भावयन्तः श्रेयः परमम अवाप्य। तुम देवतनों के उन्नत करो, ऊ देवत तुमन के अखिल बढ़ाल, आपस में तुम एक दोहर के अखिल बढ़ाला, तबे तुम्हार कल्याण ले हॉल। यज्ञाशिष्टशिनः संत मुंच्यते सर्व किल्बसे भुंजते ते अघंग भागाः ते पचंती आत्म कारणात्। यज्ञ बाद जोले उनन के मिलूं, वीक बाद अपन जीवन निर्वाह करण वालन सबे पाप नष्ट है जानी, तसन के संत कही जा। दुहर जो स्वार्थ विचारल केवल अपने बारे में सोचनी वाल छन, कर्म के करनी और अपने बारे में सोच बेर कर्म के करनी, उनन के तू पापी समझिए, उनन के तस बुद्धिल जेले प्राप्त हूँ, उके तू यस जान ले कि वो पाप जाम करनी। अन्नाद भवति भूतानि पर्जन्यात अन्न संभव यज्ञात भवति पर्जन्यः यज्ञ कर्म समुद्भव। सबे प्राणवान अन्न बे पैद है छन, अन्न बारिशल पैद हैं, वर्षा की उत्पत्ति यज्ञ बे है, यज्ञ कर्मों बे जन्म लियूं, कर्म ब्रह्मोद्भवम और कर्म ज्ञान बे जन्म लियूं, विद्धि ब्रह्म अक्षरम समुद्भवम। हे अर्जुन तू जान ले कि अक्षर ब्रह्म बे यो ज्ञान पैद है छू। तस्मात् सर्वगते ब्रह्म नित्य यज्ञ प्रतिष्ठितम। तबे तुझे को नहीं कि सब ब्रह्म में लय है जा, यह समझ बेर तू अपन कर्म के यज्ञ जान बेर। तबे तुझे को नहीं कि सब ब्रह्म में लय है जा, यह समझ बेर तू कर्म के यज्ञ जान बेर अपन कर्म में जुट जा। एवं प्रवर्तितं चक्रम न अनुवर्तति आघायु इंद्रिय आरामः मोघः पार्थ स जीवति। यह सृष्टि जो चक्र छु जो एक अनुसारल निचलन, तो अर्जुन तू यह जान ले वो केवल इंद्रियों द्वारा भोगों में डूबी रुणी वाल पापी जीवन बितुणी वाल और खल्ली बेकार जिंद छु। यस्तु आत्मरति एव स्याद आत्म तृप्तस्य च मानवः आत्मन्येव च संतुष्टः यस्य कार्य न विद्यते। जो लोग अपने सोचनी जनर हर वक्त अपने स्वार्थ में लाग्य रुनी, अपने स्वार्थ पूर्ति होने पर वो संतुष्ट रुनी, वो जो करनी उनन के तू कार्यन में झन गिनिए। नैव तस्य कृतनार्थे न कृतनेव इह कश्चन न च अस्य सर्वभूतेषु कश्चिद अर्थ व्यपाश्रयः। कर्मयोगी तो उभ है जो कर्मों दगे निजुड़ी रू, वीक आसक्ति कर्मन में निहुन, वो तो कर्म करूं जनर लीजी कर्म करूं, कर्मे की सिद्धि या जनर लीजी वील कर्म करो उनर प्रशंसा या निंदा कह दगे we के स्वार्थ संबंध निहुन। तस्मात् असक्तः सततम कार्यम कर्म समाचर असक्तो ही आचरण कर्म परम आपनोति पुरुष। तबे तू अनासक्त है बेर अपन कर्म कह कर, जब तू तसी कर्म कर ले भगवान दगे त्यर मिलन निश्चित छु। कर्मण्य हि संसिद्धि अस्थिता जनकादय लोक संग्रह एवापि संपश्यन कर्तुम अर्हसि। राजा जनक जस महापुरुष महायोगी जनोल कर्म योगक मार्ग में चल बेर सिद्धि प्राप्ति करी। तबे तुझे को नहीं कि संसारक महापुरुषनोक उदाहरण देख बेर और संसार में यह उदाहरण प्रस्तुत करने के लिए ले तुके ले यश जरूर जरूर करण चे। यद यद आचरति श्रेष्ठः तत् एव इतरो जनः। हे अर्जुन जस जस श्रेष्ठ जन आचरण करनी तो दुनी में जो दुहर लोग छन उनर जस काम के करनी। सह यत् प्रमाणम कुरुते लोकः तद अनुवर्तते। दुहर लोग यश हुनी उनन के यश लागू कि यश करण चे, किले की श्रेष्ठ पुरुष जो बटम अघिल जानी दुहर लोग उनर खुटक निशान देख बेर मैं हूँ बट लग जानी। न मे पार्थ अस्ति कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन न अनवाप्तम व आप्तव्यम वर्त एव च कर्मणि। तब भगवानल कर्म केछु बते दी, सृष्टि नियम ले बते दी, कर्मयोग के भय उले समझे दी, जनकादि श्रेष्ठ पुरुषों उदाहरण ले दी दी। फिर लग जब उनके लागो कि अर्जुन नहीं समझ सकनो तो फिर नूल अपन स्वरूप ले मणि मणि के अर्जुनक सामण में दिखूं शुरू करो। कस रहस्यक बात को नागी कि हे पार्थ तू देख ले ये तीनों लोकों में मेरे लीजी के कर्तव्य नातिन न के यहाँ यश छू कि जगह मील हासिल करण छू। फिर लग मैं अपन जे करण छू उमे लागे रहनु। यदि ही अम न वर्तेयम जातु कर्मणि अतीन्द्रियः मम वर्तानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः। अगर मिले साधारण मनुष्य चार कर्म के निकरुन तो संसारक सबे मनुष्य मेरे अनुसार करण लग जाल। फिर तस करबेर की हल? यदि उत्सीदेयुर्मे लोका न कुर्याम कर्म चेदहम शंकरस्य च कर्तां श्याम उपाम हन्याम इमाम प्रजाम। अगर मैं कर्म करण छोड़ दूं तो सबे लोग कर्महीन है जाल। तस करबेर मी यह समाज के अकर्मी कुकर्मी बड़े द्युल। सक्ता कर्तव्यम अविद्वांसो यथा कुर्वन्ति भारतः कुर्यात् विद्वान तथा असक्तः चिकिर्लोकेषु संग्रहम। जशिक कम अकलवाल अशक्त है बेर कामन में जुटी रुनी। यैक बिल्कुल है उल्ट विद्वान लोगन के ले अनासक्त है बेर संसारक भलक लीजी कर्म करण चे। न बुद्धि भेदम जनयेदम अज्ञानाम कर्म संगीनाम। यो अज्ञानी लोग तो विद्वानन के देख बेर तस्य करण चू समझ लीनी तबे को नहीं तस अज्ञानियों के बुद्धि भ्रष्ट उन्हें निकरण चे। जोशियेत सर्वकर्माणि विद्वान युक्त समाचरण। तैकल लीजी को नहीं तू यश और उनरे जस आचरण कर ले तो संसार जो तुके बड़ धनुर्धर समझना उकेले यश लागल कि हमन के ले अर्जुनक जस करण चे। अगर तू अनासक्त है बे सबे अपन कर्तव्यन के भली के कर ले तो उले सबे तुझे तस्य शिखल। प्रकृते कर्माणि गुणे कर्माणि सर्वशः अहंकार विमूढ़ात्मा कर्ता महमिति मन्यते। और यह जगत में सबे भल नक प्रकृति लिबेर जन्म लिनी और ऊ प्रकृति अनंत कर्म करें पर अहंकार में डूबी मैं खुद के कर्ता समझ लियो। तत्वित्त महाभावो गुण कर्म विभागयो गुणा गुणेषु वर्तन्ति मत्वा न सज्जते। गुण और कर्म के गुण और कर्मक रहस्य के त्वील भली के जान है। गुण कर्म विभागयो गुणा गुणेषु वर्तन्ते सब जाग प्रकृति अपन काम करने इति मत्वा न सज्जते। यह भली के समझबेर और के घमंड ले निकरबेर और दुख ले निकरन। प्रकृते गुण सम्मूढ़ा सज्जन्ते गुण कर्मसु तान कृत्सान विदो मन्नान कृत्सान विन्न विचालयत। प्रकृतिक गुण के अहंकार स्वयं के कर्ता मान लेने वाल तस मंद बुद्धि और अज्ञानी लोगन के और अधिक चंचल निकरण चे। मई सर्वाणि कर्माणि संन्यस्त अध्यात्म चेतसा निराशीर निर्ममो भूत्वा युद्धश्च जरह। तू विवेक के धारण कर अपन यह सर कर्मन के मी पर अर्पित कर आशा रहित ममत्व रहित और दुख रहित है बेर अपन कर्मन में लाग जा। ये तु एतत् अभिसूयन्तु न अनुतिष्ठति मे मतम सर्व ज्ञान विमूढ़ान तान विद्धि नष्ट चेतसा। भगवान कौन लग रही यह के उल्ट जो लोग खुदा पढ़ के भल नकोक हर बातक करता समझ लीनी मेर पहली कई बातन में विश्वास नहीं करनी तस अपन कर्तव्य कर्मों से आसक्त तस लोगने की बुद्धि के तू नष्ट समझिए। चंद्र संचेष्टते स्वस्य प्रकृतिर ज्ञानवान भी प्रकृति यानि भूतानि निग्रह किं करिष्यति। भगवान अर्जुन तक नहीं तह ज्यादा केकु तुझे यह जो भल कर्मन के करण में जो लोग लग रही वो प्रकृति अधीन छन। सबे प्राणी प्रकृति अधीन छन यह मैं कैक जिद अहंकार के नहीं कर सकें। इंद्रियश्च इंद्रियार्थे राग द्वेषो विवस्थितो तयो न वशम आगच्छेत तौ ह्री अश्च परिपंथन। हमर जो इंद्रिय छन तनर अलग अलग विषय स्थान ले छन और इंद्रियों अपन विषय दे मिलन पर राग द्वेष जन्म लेनी तनर पर ज्यादा ध्यान नहीं दे। तुके ज्यादा तनर पर ध्यान नहीं देण चाहे यह तो बाटम बिगड़ डालने वाल छन। श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वानुतिष्ठतात् स्वधर्मे निधनम श्रेयः परधर्मो भयावह। अपन कर्तव्य कर्म के अखिल बणूणी उके पोषित करण वाल जो शास्त्र छु उ स्वधर्म छु और दोहरक जो विचार छन जो दोहरक जो शास्त्र छु उ परधर्म भय उ परधर्म भय। अपन धर्म में हिटण पर अगर मृत्युलय है जे तो के दुखे बात नहीं भय मगर दुहरक धर्म के धारण करण पर भयानक परिणाम झेलण पड़नी। अत केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेयं बलादेव नियोजितः। जब भगवान ने कह दी कि प्रकृति ग्रमाणि प्रकृतियांति भूतानि तय का बाद ले जब अर्जुन के तो बात भली के समझ में नहीं है तो वो भगवान से पूछण लगी कि हे परमेश्वरा बताओ थे यो के भय यो कशी भय कि आदिम जैक इच्छा लेनी हुन फिर लग जण कशी जैसी कोई जबरदस्ती उठे कोई काम करूँ नो और वो अपन पाप कर्म के कर दूं। काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महासना विद्येनम इह वैरिणाम। हे अर्जुन यह जो रीस और वासना जो छन रीस और वासना रजोगुण में पैद हुनी यह के कारण मैश अपन स्वरूप के नष्ट कर दूं, तू इन्हन के अपन दुश्मन समझिए। धूमेन आव्रियते बहनी यथा अदर्शो मलेन च तथा अल्पेन आवृतो गर्भ तेन इदम आवृतम। जसी धुएल आग ढकी जाए, जसी धुलेल शीश में के नहीं दिखन, जसी तो तचाल गर्भ नहीं देखिन, उसी के ये जो कामना छु रीस छु येल मनुष्य बुद्धि और विवेक ढक जा। आवृतम ज्ञानम एतेन ज्ञानिनो नित्य वैरिणाम काम रूपेण कौन्तेयम दुष्पूरेण अनलेन च। हे कुंती नंदन, ये जो कामना जो छु यो यश अग्नि समान हूँ जो कभी तृप्ति नहीं हुन। येल मनुष्य की जो बुद्धि हूँ वो काम करण बंद कर दे, भल नकोक विवेक खत्म है जा, मैशिक आंख बुझी जाए और विवेकी है बेरले ऊ अविवेकी जस काम कर दूं। इंद्रियाणी मन बुद्धि अस्या अधिष्ठानम उच्यते। और यग स्थान का छु? इंद्रिय मन और बुद्धि यग स्थान छु। एते विमोयते शम ज्ञानन आवृत देमिनाम। जय के कारण देह अभिमानी मनुष्य की ज्ञान एक आंख बुझी जाए और मनुष्य कहलो के मुनि हलो यश है जा। तस्मात् त्वम इंद्रियाणि आदौ नियम भर्तृषभ। तब तू देखे नहीं कि तो यह अपन इंद्रिय आदि के अपन वश में कर ले, इंद्र जीत है जा। पापान प्रजहीनम ज्ञानम विज्ञानम नाशनम। और ये जो ज्ञान विज्ञान नाश करने वाली यह भयंकर जो शत्रु छु पूरी ताकतल अपन पूरी सामर्थ्यल ज्ञान अग्निल यका भस्म कर। इंद्रियाणि पराण्याहु इंद्रिभ्यो परमनः मनस्तु पराबुद्धि बुद्धि परतः सह। इंद्रिय है बेर ज्यादा शक्तिशाली मन छु, मन है बेर ज्यादा शक्तिशाली बुद्धि छु, पर यो जान ले कि तनु है बेर ले ज्यादा शक्तिशाली उ परम तत्व छु। उके जब तू समझ ली ले तो तू इनन का अपन वशम कर सकछे। सव बुद्धि परम बुद्धवा सस्तव्य आत्मानम आत्मना जहि शत्रु महाबाहु काम रूपम दुरासदम। यो बात भली के जब तुके समझ में ऐजल तू तनन के अपन वश में कर ली ले। हे महाबाहु, यो जो काम रूप कामना रूप तेरे भयंकर शत्रु छु तू यो के ज्ञान अग्नि भली के समाप्त कर दे।